चल, एक राउंड और, एक राउंड और। ऐसे कपड़ा कांचे जाथे। बहुत ही डेंजर रास्ता से गुजरत हन हमन हा। ये हमर गांव सांप वाले आहे, जे अभी अपन नहीं लगा। तो अभी देखो संगवारी हो, अभी कुकुर ल बनाने वाला है बघवा। कोमल भैया, ए जो आप लगात हव अभी, ओकर नाम का है? समझ आइस? एला कइसे के नहकंव पार के डबरा बिकट गहरी। जितना भी आदमी दिखत हे घर में ना, सब एक्के घर के हरे। मित्र, एक घर में कुल कितना सदस्य रहथे? 35। समय से होथे, आज दिन भर होगे बारिश होथे, जेमे हम शूटिंग नहीं कर पाथन अच्छा से। और साथ ही साथ इतना ज्यादा भूख लगत हे कि हमन कहीं जा भी नहीं पाथन। आज के शूटिंग है हमारे घर में शुरू होने वाला है, हमार नोनी घलोक शूटिंग में शामिल होने वाला है। संगवारी बना जा रे, रद्दा मया के रेंगा जा रे। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के हमर ब्लॉग वीडियो में। हम पहुंच गए हैं आज हमर फिल्म शूटिंग, फिल्म सिटी, ग्राम हेदलकोड़ो में मांझी फिल्म भाग 2 के शूटिंग के लिए। और मैं अभी जस्ट पहुंचत हूँ, एमन ह 3 दिन हो गए शूटिंग इकर मन के लगातार जारी है। अब मैं जस्ट गाड़ी रखे हूँ, मोबाइल ला निकाले हूँ ना, ते मन हाँसे के चालू कर दिस, वीडियो बनत है कि। तो युवराज भैया जी, सादर जय जोहार। प्रकाश भी डायरेक्टर महोदय जी, जय राम। मित्र जी, आप तो कांच दिख रहे हो, खदर मदर। गिल्ला गिल्ला के मारे मन। अउ सब भाई मन ला जय जोहार है। हमर नवा स्पॉट बॉय आया है सामने। ये मुखिया के बाद, एक दर्शन करा दे। ओकर बाद जस्ट ऑफिस वाला। पोज दे ओकर। ठीक है, पोज दे। जस्ट ऑफिस में जाई। तो अभी बतात हे किस प्रकार से सीन है और समझात हे। बतात हे सहेला। हमारे डायरेक्टर महोदय है, युवराज भैया बतात हे। बहुत बड़े काम करत हे दशरथ भाई, बहुत बड़े काम करत हे दशरथ भाई। के दिन हो गए आप मन के शूटिंग? 2 दिन। आज दूसरा दिन हरे का? हाँ। अच्छा, मैं 3 दिन तो आपकी कमी, कोमल भैया, अतिक दिन ले आपके वेट करत रहे। मोर का है, खेती किसानी चलत रहिस, एती तेती बूता रहिस बहुत सारा। अब आप मन संगवारी हो, अगले ब्लॉग में देखे रहे हो, तरफ पूरा खंडहर रहिस, देखो पानी भर गए। पानी भर गए, तालाब असन एकदम शीतल पानी, एकदम ठंड, मस्त पिए के लायक पानी दिखत। पर एकदम खड़खड़ ले सुक्खा रहिस हे, अब पूरा पानी भरा गे बरसात के दिन। अब पहली ई वाले पत्थर फोड़त रहिस हे सबसे शुरुआत में। अब एक ठन हाथ दे करा, वो दिखत नहीं, अभी पानी में बुड़ गए हे। मांझी रास्ता हाथ दे बने हे। मांझी वाले रास्ता, हाथ दे रास्ता, अरे वो वाले रास्ता। अउ बसंती जो गिरिस ना ऊपर ले, वो हाथ दे ऊपर ले गिरिस हे। और हाले ले, ए दे, ए वाले ऊपर ले, ए वाले ऊपर ले, ए दे। सही में नहीं गिरे रहिस जी। अउ ए कर गिरिस हे, ए करा। सही के नहीं गिरिस हे, मतलब, अइसने ठुकुर पुटुर के। हाँ, फिल्माय रहे वाला। होथे तैयार अब ये दे। चकचक ले साफ दिखत यार, राहुल गंदा करे। गंदा करने का ये, यहाँ तो गंदा ही मन सब करें, बोर, बोर, दिल खराब। बताना था। अब त संगवारी हो, ये दे, अब हमर जो ड्रेसअप है, वो एकदम साफ है, त कोमल भैया ओला गंदा करे में भिड़े हुए है। ऐसे कपड़ा कांचे जाथे। त संगवारी हो, आप मन कोई वीडियो में देखत हो कि सब वीडियो में आदमी मन ह साफ साफ कपड़ा ल पहिनथे, लेकिन ये हमर अइसन वाला शूटिंग है, जेमा आदमी मन ह साफ कपड़ा ल गंदा करके पहिनथे। तो स्मार्ट दिखत हस मित्र। स्मार्ट दिखत हूँ। ऐसा अच्छा मित्र, का कथे, अभी लोग रहने के हे वाला वीडियो नहीं डाले रहे हो? का कथे, वो ट्रेलर हे वाले जी, का कथे, रेसर वेसर वाले? हाँ, हाँ। सब इतना कमेंट आथे, मोहित मित्र रेसर आथे, नहीं आथे, ऐसे कहिके। वो नहीं दिखत रेसर में, ऐसे कहिके। त ये दे संगवारी हो, तैयार हो गए हो मैं, हाँ। वो जमाना के लगत हो, नहीं लगत हो, तेला बताओ देख के, डोकरा ढाकरा सही। ये तोला बताय रहे हो ना रे बेटा, ये ती जाना है कहिके, ये ती जावत जावत मोर दिमाग ला खराब कर डरे। इतना बड़े बड़े खदान है यहाँ, बड़े बड़े पत्थर मन के खदान। अउ एकर हमर संगवारी मन बूता करइया हरे मन ह। चलाव, मैं इखर मन से मिलात हूँ। तो ये मन हरे हमर मेहनती संगवारी मन, मेहनत करत हे। तुमन कहाँ के हरो भैया? इहिंचे के हरो? थैली टोला, थैली टोला, खुर्सीपार। आप कहाँ के हरो? थैली टोला। थैली टोला। अउ ओ मुड़ी ला पीला वाले भैया? खुर्सीपार। हाँ, अउ गमछा वाले भैया ते कहाँ के हरस गा? ये लाल वाले का, ये देख, तुरंत कहा दो, ये दे, ये ला। हाँ, बोला, बोला। सब खुर्सीपार के हरो। हाँ, खुर्सीपार, थैली टोला, मतलब इति तिति के आसपास के गाँव मन सब यहाँ काम बूता करे बर आए। पूरा पथरा फोड़थो भैया। हाँ। अउ आ गए हमर, का जय गंगा मैया नाचा के अध्यक्ष महोदय जी, ये बलदेव भैया। जय राम भैया। जय राम, जय राम। एला आज गुंडा बनाना हे संगवारी हो। हाँ। बने बनाओ। झूठा है ये सजा, तेरा सच्चा नहीं। सच्चे प्रेमी को तड़पाना अच्छा नहीं। वापस ना आऊंगा मैं जो चला जाऊंगा। हाँ? आज के शूटिंग ह ग्राम पंचायत हैदलकोट में ऑफिस सीन वाले दर्शाना हे हमन संगवारी हो। हमर संग में आगे बलदेव भैया जी, स्कूल के लइका मन सब मोला देख देख के भिड़ गे हे। और क्या शानदार नज़ारा है प्रकृति। और ये आ गए हमर स्टार कलाकार भैया। भैया ऑटोग्राफ प्लीज, भैया ऑटोग्राफ प्लीज, भैया ऑटोग्राफ, ऑटोग्राफ भैया, ऑटोग्राफ भैया, ऑटोग्राफ भैया, ऑटोग्राफ भैया, ऑटोग्राफ भैया, हाथ में दे दे, ऑटोग्राफ हाथ में दे दे। हाथ पर जानी रहो, हाथ, हाथ, director sir, director sir, director sir, director sir, sir, sir. तो यहाँ हमर अगला लोकेशन में हमन आ गए संगवारी हो, और यहाँ लइका मन कचकच ले भीड़ बढ़ा दे हे यार। तो कैसे लगत हे आप मन ला, कैसे लगत हे शूटिंग ला संग में देख के, कैसे लगत हे? हाँ, अब हमर मांझी के पहला भाग देखे हो, नहीं देखे हो? देखे हैं। हाँ? देखे हैं। मोला चिन्हथो? हाँ। मैं का बने रहे हूँ बताओ। ये रे, तुमन नहीं देखे रहे हो यार। तुमन देखे हो? हाँ? ओला जानथो? हाँ। का नाम है ओकर? ओकर मोहित। वो का बने रहिसे? वो है हीरो, हीरो, हीरो। हीरो बने रहिसे? हाँ। अउ ए का बने रहिसे हा? वो शूटिंग करइया है। अउ वो हा? अउ वो नहीं जानो। अउ एला? अउ वो नहीं जानो बाबू। सर, तुरंत बुला लिख देगा। हमन हा मोहनजोदड़ो। हड़प्पा संस्कृति से आन, मोहनजोदड़ो से आन। दयाराम साहनी जी हा खनी से, तब हमन निकले हन। अउ यहाँ आए के बाद में देखनी हो गए, पूरा स्कूल भर के लइका मन हमन देखे बर आए। सर नमस्ते। नमस्ते सर। कौन से एंगल से सर्दी करनी है? सर नमस्ते। सर नमस्ते सर। हाँ नमस्कार रामलाल। कौन से देश है, चल बताओ संगवारी हो आप मन। यहाँ पे आया है अभी साउथ अफ्रीका, अभी आ गए अंटार्कटिका, अब गोल वाले आ गए। अब ये कहाँ डूब रही बताओ, टाइटैनिक कहाँ डूब रही बताओ, यहाँ पास ये जगह। कते करा? करा। कते करा? ये हमर साहब आ गए, बलदेव सहाय। इधर पीछे थी नहीं से, एक आँख खींच के ये हरे हमर अधिकारी। काम क्या कर रहा है? अरे बढ़िया दर्पण हो के यार। कोई भी कोरा पत्ता नहीं। ये आधार कार्ड वाले। हाँ, बोला, मैं कैसे दिखता हूँ? मैं तो भूत असन दिखत हूँ। नहीं, नहीं, पीछे से ऐसे कर देंगे। ये बाबू रे। वो समय में चुमचुम में लगाए ना, उस समय में, वो समय का फैशन है जी। आधार कार्ड ले। सब यहाँ हमन ला देखे बर आथे यार, सब भीड़ भड़क्का बना दे। अब हम तो ये लइका मन के दिमाग ला देखथन। वो लइका निहर गे, वो चघाए बर ऊपर में चढ़ना है, ओकर पीठ में चढ़ के वो ऊपर में चघथे, ओकर बाद वहाँ चघथे। अब हमन आ गए हन मोहित मित्र के घर में, और मिलो मोहित मित्र जी के पिताजी से। पापा जी हरे हैं मोहित मित्र के। अउ ओ जात हे ओकर चाचा जी हरे छोटे वाले। अउ तरफ घर में देखो तो ये दे, ऐसे दिखाऊंगा। ओ हा दादी हरे मोहित मित्र के। आप इंट्रोड्यूस करवाओ मित्र। अभी ज्यादा झन नहीं है, अभी कौन लगे इंट्रोड्यूस कराओ, तो सब लोग बता दे। हाँ, तो अभी भोजन पानी के छुट्टी मिले है, ओकर बाद में फिर से शूटिंग चालू होही। जितना भी आदमी दिखत हे घर में ना, सब एक्के घर के हरे। मित्र, एक घर में कुल कितना सदस्य रहते? 35। 35? अब बांटा नहीं हो ना, पूरा एक साथ रहिथो, तो पूरा पंगत चलत होही, सट्ठी असन। एक घर ला जिला घोषित कर। ये कहना हमर युवराज भैया के। मैं कहा तो मैं घर ला जिला घोषित कर देना चाहिए। हाँ, अभी चुनाव आने वाला है तो सरकार है ना, मतलब जितना भी चुनाव लड़इया मन तो तुम्हारा घर पहले आना चाहिए। अउ ठेंगा घलोक धर ले और भाई। साईं बाबा सबका मालिक। ये लइका कइसे हाथ ऐसे मुड़ी तिरछा करके। बोला, पहाड़ तोड़े के पैसा चाहिए, बस। सुना, सुना, 500 ले बोल, वो बोल। हाँ, ठीक है। हाँ, चल, मैं वो मेरा पूछ। ठीक। हो गया? एक मिनट। पहाड़ तोड़े बर सरकार पैसा भेजे। हाँ, पहाड़ तोड़े बर सरकार पैसा भेजे। रेडी, हाँ, एक्शन बोलो। एक मिनट। हाँ, तो फ्रेम में हिला देगा। रोल एंड एक्शन। रायपुर में लगाने जा रहे हैं। पहाड़ तोड़े बर सरकार पैसा भेजे, कहाँ गिस ओहा? त आज के शूटिंग ह कंप्लीट हो गए संगवारी हो। अभी युवराज भैया ला हमन ला छोड़े जाए लगी। अरे भैया, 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 साहेब नहीं मिले रहे हो। अब हमर विजय भैया से मिलो, इंडियन यदु ब्लॉग्स। मैं डोंगरगांव के रहे हूँ। हाँ। अभी घर में नहीं रहे हूँ, कोमल भाई, युवराज भैया से मुलाकात नहीं हो रही है। फोटो खींचना भाई। चल फोटो खींचा, चलो। आज हमर शूटिंग के दूसरा दिन हरे, हम सुत के उठ गए हन। हरीश मुंह कान धोवत हे। जय जोहार। मैं अभी मुंह नहीं धोऊं, अभी मुंह धोने वाला हूँ मैं। अब शूटिंग, अभी पहले फ्रेश होबो अच्छा से, फिर ओकर बाद में शूटिंग शुरू होही संगवारी हो। संगवारी हो, हमन आ गए नहाए बर हमर वो शूटिंग स्पॉट में ही। अब एक कोती हरीश जो है, एक कोती ब्रश करत हे, प्रकाश भाई हा टेंशन में हे। अउ मैं ह जात हूँ मुखारी टोरे बर। अब मोला दिख गे वहाँ दे बम्बूर के पेड़, अब बम्बूर के पेड़ से मोला मुखारी टोरना हे। अब कइसे जाओं, बड़े जान नदिया हे, एला कइसे के नहकौं पार के डबरा बिकट गहरी, बिकट गहरी। तो ये बम्बूर के पेड़ मिल गए हे, यहाँ से मैं ह तोड़ लेथों मुखारी, एदे वाले ल तोड़हूँ। तोड़त तोड़त तो शूटिंग नहीं कर सकों, काबर से हाथ में धरे नहीं बने। तोड़ डरे हों मैं ह दू ठन मुखारी, एक ठन प्रकाश बर, एक ठन मोर बर। हरीश तो ब्रश करत हे, अब एल मैं सिलहोहूँ कोई करा बइठ के। मुखारी टोर के आ गे हों संगवारी हो, एक प्रकाश भाई के मुखारी, बिना मुखारी करे नहात हो। ये दे, ये मड़ा हो ना प्रकाश भाई। मोर चुंदी मन पूरा रक्चड़ खच्चड़ हो गए संगवारी हो। चूना लगा दे रहे हो तेकर पास में पूरा एकदम कड़कड़ात हे एकदम, कइसे बताओं मैं ह। सिबे तो एकदम अजीब टाइप के लगथे, पूरा लट के जैसे। चल संगवारी हो, नहा नहा। त संगवारी हो, हमन ह नहा खोद डरे हन, अब हमन ह निकलत हन एदे पथरीली रास्ता के तरफ से। हमन ह प्रस्थान करथन मोहित मित्र के घर में, वहाँ नाश्ता पानी करबो और शूटिंग के शुरुआत। यार भाई, आज की का का सीन के बताना। भाई, बड़ के सीन हे। अब्बड़ के सीन हे यार, तो कम से कम पाँच-छः सीन हे, मतलब मुख्य मुख्य सीन। बहुत ही डेंजर रास्ता से गुजरत हन हमन ह। पूरा देखो, चिखला चिखला, गाड़ी एकदम चक्का फिसले से धरथे संगवारी हो, चिखला के कारण। चिखला के वजह से चक्का फिसले से धरथे। ओ, हैवी ड्राइवर ही चला सकथे डहन। हाँ, हैवी ड्राइवर ही चला सकथे। हमन ह जात हन शूटिंग स्पॉट में, उही खदान तरफ। मैं 80 की स्पीड में चलाहूँ कि सोचत कोमल भैया? नहीं भाई, 80 की स्पीड में चलाबे फिर हमर मन के पूरा, आप मोर कपड़ा में छटकत हे, छटकत हे, धीरे चला, धीरे चला, धीरे चला। हो ओकर से दिखत हूँ मैं 80 की स्पीड में चलाहूँ तो कुछ नहीं होय। कभी अगर फिसल के गिर जाबो। तब फाइनली हमन हा आज पहुंच गए हन संगवारी हो, हमार फिल्म के स्पॉट में हमन अगवा गए हन। अंदन बंदन भगवा पागा, बड़े बड़े दाढ़ी में ऐसा साधु बस कागा। होगा। फंस गए मित्र। हमारे डायरेक्टर महोदय जी अपने मेछा की ताव देते हुए अब हमार शूटिंग देखे बर आए। दो शब्द बोलता हूँ, कुछ तो बोल। देखे ला आन गा माझी फिल्म के शूटिंग ला। काला देखे हस? अभी चालू नहीं हो। बेचारा लोकेश से कहाँ कहाँ धर के ले आएगा। शूटिंग समझ में नहीं आएगा। पिक्चर समझ कोमल भैया, ए जो आप लगात हव अभी, ओकर नाम का है? समझ आइस? नहीं आइस। तो संगवारी हो, देख सकत हो, ये नेक्स्ट डे के मेकअप हरे मोहित भैया के। घूरत तेला मेन मेन चीज नहीं दिखाते। दिखात हो ना जी, ये हरे हमारे मेकअप। मेकअप, इसको नाम नहीं बताया जाएगा। मेकअप किट बे, किट बोलथे ओला। तो वही तो मैं बोल दे, नाम नहीं बतात ना जी, काबर कि दूसरा मन यूज कर डरही तो। अभी जस्ट एक ठन शॉट ला कंप्लीट करे हन हमन हा। वाह बेटा दशरथ वाले, दिखा देस कि एकदम कल्लई पार वाले। मैं मोर बेटा से खुश हो गया हूँ, पोटार के गले लगा, कह दे बत्ती रो हूँ संगवारी हो। और देखे बर हमर भैया आहे, भैया के पिक्चर देखे हूँ, मजा आ गया। गेंदलाल भैया, एकर यूट्यूब में आप मन वीडियो देखत हो, गेंदलाल साहू, थोड़ा बहुत देख बहुत जबरदस्त यूट्यूबर हरे हा। नहीं, ज्यादा बड़ नहीं। और हमर लीलाधर भैया, ये मन सब नमस्कार दुर्री बंजारी के स्टार हरे, हमर संग में आहे। और हमर ये दे पूरा संगवारी मन हा सब शॉट चलत हे। हाँ? मैं जब से तोल शेयर मांगे हूँ, तब से मोर जगह आते नहीं है कैमरा पकड़ के। मत दे मेरे भैया। ये हुआ शूटिंग देखे बर आहे संगवारी हो। हाँ, महू शूटिंग देखे बर आहूँ। अब मोर शेयर कब मिली? मिलेगा ना, जो जितना परसेंटेज है ना जीरो के बगल में, दशमलव। हाँ, दशमलव के बगल में, तो दशमलव के बगल में जीरो ही रहिसे, तो अपना मिल गया आपके परसेंट है। तीन हरस का दशरथ। तीन हरस दशरथ। पगला हो, पगला। मोला का पता का होइस का। इस प्रकार से शूटिंग होथे पिक्चर, देख सकते हो। ये है डायरेक्टर प्रकाश पटेल जी, ये मोहित यादव जी, कोमल भैया, कैमरामैन भैया। मांझी जी के सहयोग करे बर आगे सब पूरा बस्ती वाले। अउ ये पहाड़ ला उदार के रबो कि एकर मन के सलवा जुड़ुम उठाए बर। तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहूँ, एला हमर मांझी भैया एक झन नहीं तोड़े हे, ए जेसीबी कमाल हरे, सही सही बतात हूँ मैं। ठीक नहीं कहा, ब्लास्टिंग के कमाल हरे हो, जेसीबी वाला बोर ब्लास्टिंग के कमाल हरे, मांझी भैया तोड़ सकी का, ठीक है। गिर गए पथरा, गिर गए। अरे फोटो खींच सबके। अच्छा। स्टेडियम खचाखच पब्लिक से भरा हुआ और शानदार चौका धोनी का। रास्ता देख, रास्ता जाम है, रास्ता जाम है, साइड में आ जा। आधा घंटा हो गया, मतलब हटा दो हमारे। एकर पब्लिक मन जम जथे का? आओ। ये हमर गांव सांप वाले आहे, जे अभी अपन नहीं लगा। तो अभी देखो संगवारी हो, अभी कुकुर ला बनाने वाला है बघवा। कोई अपन हाथ में मुट्ठी बांध के नहीं रखना है, चप्पल उल्टा नहीं पहनना है, खीसा में हाथ नहीं रखना है संगवारी हो, मंतर काम नहीं करे नहीं थी। अभी देखो, 2 मिनट के अंदर में कुकुर बघवा बन के गुर्राने वाला है। मांझी के हीरोइन बसंती ईशु ला मैं लेगे बर आहों तीजा ऑफिस में। अभी ऑफिस में तीजा लेगहूँ ईशु ला, हैदलकोड़ो जाहूँ और वहाँ ओकर बाद में ओकर शूटिंग शुरू होही। अब अभी शाम के 4-5 बज गे, काते के बज गे ते? के बज गे ईशु? हाँ, 5:30-6 बजत होही। बहुत जान हो गए ना। और गाड़ी ऐसे टाइप की गाड़ी में, मैं कभू चलाए नहीं हों, कहाँ डर्रात डर्रात आहूँ। एक तो मैं बिना क्लच के गाड़ी चलइया आदमी, क्लच वाले वो भी, वो भी यही वाले गाड़ी हरे, का कहते, प्रकाश भाई के, पर हैंडल समझ में नहीं आत हरे, एकदम धीरे धीरे चलात आत हों, डगडिग डगडिग। भीड़ भीड़ देखथों तो हम तो दिमाग नहीं पूरे। ए देख, अइसन वाले गाड़ी पहली बार चलाहूँ मैं, तो मैं गाड़ी चलाहूँ नहीं ज़्यादा। आज हमन आहन मांझी फिल्म के शूटिंग के लिए और बारिश बहुत ज़्यादा तेज़ होत हे। बहुत समय से होत हे, आज दिन भर हो गए बारिश होत हे, जेमे हम शूटिंग नहीं कर पाथन अच्छा से। और साथ ही साथ इतना ज़्यादा भूख लगत हे कि हमन कहीं जा भी नहीं पाथन बारिश के कारण। और ये हमन अपन अभी बांकल स्टेशन में, हमर डायरेक्टर सर हे दे। आगे किस्सा कहानी बताओ सर। का बताओ भाई, सुबह गे हन। यहाँ मेन दिक्कत ये है कि इतना खतरनाक टाइप से भूख लगत हे हमन ला, और ये स्टेशन में कुछ नहीं है खाए के। सुबह गे हन, सुबह पानी गिरत हे, एक दो शॉट बस बनान हमें तो जान ले। हाँ। और हमर कैमरामैन ला दिखलात हमें रुके रहा। ठंडक मारे। ये बेचारा हरीश भाई। हाँ? कैसे लगत हे? बहुत ठंडा लगत हे। हरीश की हालत खराब हो गई। पर बुखार चढ़ के जैसे लगत हे। हरीश की हालत खराब है। ये होथे स्ट्रगल, बहुत खतरनाक स्ट्रगल चलत हे, पूरा भूखे रही रही के। आज दिन भर से कुछ खाए नहीं हन, धोखा हो गया, आज कुछ खाए के भी नहीं लाहन और यहाँ कुछ नहीं यार खाए पिए के। आज के शूटिंग ठौर हे हमर खुद के घर में, हमर घर में, अउ सब हमर संगवारी मन आए हुए हे। मोहित मित्र जी अभी सुमिरन करत हे, हरीश पटेल हा जाम गिरात हे, अउ एक कोती राजकुमार हा आगी बारत हे। बहुत दिक्कत के सामना करत हे। कछुआ। हमर का कछुआ हे ओदे। चल कोमल भाई। हाँ। महूँ तैयार हो। घर भर के नाचो तो नाचे। तो नाच। ये मोर नानचुन गुड़िया देखो, हमर डारा खात हे। चलो। मितवा रे। मितवा रे। दिखा मित्र। करिया दिखा। कपड़ा थोड़ा गंदा करो। एक तो कपड़ा गंदा करो। हाँ, कपड़ा गंदा। झमाझम बारिश, शूटिंग हो गए हमर रद्द। आधा बीच में शूटिंग बंद हो गए। वहाँ देखो, चल रहे हैं गाड़ी में धर के। वापस आय ल पड़ गए, हमर नोनी पीछ गए। एकदम क्यूट से लइका है आज के। वहाँ दे, क्यूट से लइका है आज के कहा। ये मन वीडियो देखत हे। मोहित मित्र वंदू बनात हे हमर के चाय। पानी दबा गिरत हे, त हमर मन के प्लान बनिस कि चलो पानी गिरते हुए वाले ही एक ठन सीन बना दिया जाए। मोहित मित्र पूरा पिजो दे हन। चल मोहित, जा, जा, बाहर जा। जप हर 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 भोला। आज के हमर शूटिंग लोकेशन हे हमर गांव में, हमर गांव के घुटकुरी तरफ हे। और कैमरामैन, और देखो, ये मोर लइका घलोक आज एकदम बहुत ज्यादा शूटिंग में परेशान हो गिस नोनी हा, और थक हार के सुत गए, अभी नींद पर गए ओकर। मोहित मित्र हरे चमका दिस ओला। एक कुन भुइयां में बैठा रहन ते गोटी माटी मन ला खाय ल धरे दादा, बड़ा ले देख संभाले लइका ला। लो एंगल से मन हाथ आता बच्चे लगे, ठीक है। अब मस्त अलग वाली सोच। डिंगरी टिक्करी टिक्करी, ये दे संगवारी हो, शूटिंग चलत हे जंगल में। हमर नोनी घलोक आ गए, वो ह पल भर भी भुइयां में छोड़ देस, मतलब गपा गप कला कला खाए के चालू कर देथे। ए बत्ती, बफर सिस्टम। बफर सिस्टम असन। भुइयां में छोड़ देबे त गोटी माटी सब ला मुंह में गपा गप मुंह में डारे के चालू कर देथे। सब परेशान हो गए। तहन ओंक ओंक करत पप्पा कहियो। ओदे, ओदे, बोल। चल तो बेटी, बोल तो। एदी, एदी, ऐसे से डमरू बजा दो। ये। बजा दे। कैमरा पकड़ू बोला दे। अरे आगे, खाए के आगे, खाए के। खाए के आगे, खाए के आगे। शूटिंग देखैया है, शूटिंग देखैया। ये दिन भर पापा, पापा कहात रहिथे, पापा, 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 पापा कहे। पापा। संगवारी हो, अभी शूटिंग कंप्लीट हो गए, हम तो नहान, फिर नहाए कस नहीं दिखत हन, हमर संग मोहित मित्र है। ओकर खांद ह घलो पूरा लाल लाल हो गे खातिर से। हाँ, ये दे, एमे शायद दिखी मित्र। गड़ गे पूरा, लकड़ी ह एकदम भारी रहिसे। उही जगह ला ते धर ले हस राजू। नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं भूत असन दिखत हों, नहीं देखना है, काबर के मैं शूटिंग करत हों, डोकरा बाबा बन रहे हों। हमर मांझी फिल्म के शूटिंग पूरा हो गे कंप्लीट। डायरेक्टर महोदय। लगातार 8 दिन तक ये शूट चले हे अउ सब भाई मन के, कोमल भाई, मोहित भाई, ईशु, जितिक भी हमर टीम हे, हरीश, सबके बहुत मेहनत हे संगवारी हो ये फिल्म मा। अउ आशा करथन कि फिल्म ला हमन कोशिश तो करेन कि अच्छा बना सकन, अउ बाकी आप ऊपर हे। जय जोहार। राजकुमार भाई। हर बार के तरह ये वीडियो भी सबके लिए खास होने वाला है। सबके लिए अच्छा अच्छा ट्विस्ट है वीडियो में। सब जन देखो, सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, सब चीज करो। ईशु। जोहार दू संगवारी हो, सबसे ज्यादा मेहनत हमर यहाँ लइका करे हे दे। मोर भतीजी। मोहित मित्र जी। जय श्री राधे। आओ, सब कोई पता है, जैसे हमर पहला मांझी ला आप सब बहुत ज्यादा प्यार मया दुलार दे रहे हो, वैसे ही हमर मांझी पार्ट 2 भी अब रिलीज हो जाही कुछ दिन में। पैकअप है आज, आज कंप्लीट शूट हो गए है और बहुत सारा ऐसे अच्छा अच्छा सीन है, जेन आप सब देखू मांझी के वो दास्तान का रहिसे, ओकर का का क्रिएटिविटी रहिसे, कैसे करिस, का होइस, ये कंप्लीट आप ला स्टोरी एक पूरा पैकेज देखे ल मिलही और बहुत ज़्यादा मजा ही। और साथ ही साथ हमर डायरेक्टर सर के भी बहुत बहुत धन्यवाद, जो बहुत ज़्यादा अच्छा स्क्रिप्ट है और सब कोई एकदम फैमिली टाइप कंप्लीट होके काम करे हैं। मोहित के भी एक्टिंग आप ला बहुत अच्छा देखे मिले, बहुत अच्छा एक्टर है, उभरते हुए हमर सितारा है। अब आते हैं हमारे कैमरामैन के पास, जो सबसे ज्यादा परेशान रहता है, पूरा स्पॉट भर में व्यस्त, सबसे ज्यादा व्यस्त। तो संगवारी हो, मैं सिर्फ इतना कहना चाहूँ कि हमर जितना भी मेहनत है, ओकर बर हमन ला सपोर्ट करो और हमर चैनल ला सब्सक्राइब, शेयर और कमेंट जरूर करो। हाँ। जय जोहार संगवारी। तो जिस प्रकार से आप मन देवार ला भी बहुत जबरदस्त टाइप के, देवार। सपोर्ट करे संगवारी मन हा, ओकर सेलिब्रेशन होने वाला है संगवारी हो, हमर पीके, मतलब पीके कहते हैं यार, ये मांझी 2 के पोस्टर लॉन्चिंग के समय में ओकर सेलिब्रेशन करे जाही। और ओकरो बर बहुत बहुत धन्यवाद, देवार हमर फिल्म ला बहुत ज्यादा सपोर्ट करे तेकर बर। तो एक बार फिर से आप जन ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।